दक्षिण देश द्रविड़ नगरी और मरुदेश बंगालो। अरे दक्षिण देश द्रविड़ नगरी और मरुदेश बंगालो। गढ़ गिरनार री बैठक दे दो, गढ़ गिरनार री। और राज सब थारो दुर्योधन, मानो वचन हमारो। पांच गांव पंडवां ने दे दो, पांच गांव पंडवां ने। और राज सब थारो दुर्योधन, मानो वचन हमारो। ए पांच गांव पांडवां ने दे दो और बाकी राज तू थारो राख। पर मैं हाथ जोड़ूं रे दुर्योधन, लड़ाई मत कर। आदमी रो जिस समय विनाश रो समय आया करे ना सजनो, जण वो महापुरुषां री बात ने नकारिया करे। दुर्योधन बोले, अरे भूमि नहीं देऊं सुई रे नाके, रण संग्राम विचारो। बोलो, भूमि नहीं देऊं सुई रे नाके, रण संग्राम विचारो। ये क्षत्रिय कुल रो कोई धर्म है, क्षत्रिय कुल रो कोई जीतो कोई हारो, कोई जीतो कोई हारो, दुर्योधन मानो वचन हमारो। ये पांच गांव पांडवां ने दे दो, पांच गांव और राज सब थारो दुर्योधन, मानो वचन हमारो। दुर्योधन बोले, भूमि नहीं देऊं सुई रे नाके। अरे करण, तू तो पांच गांवां री बात करे, सुई री नोक टिके जिती जमीन इने नहीं देऊं। दुर्योधन ने अभिमान हो कि मैं 100 भाई हां और पांडव किता है? पांच है। अरे कर्ण, बेने कह दीजिए कि युद्ध कर लो और युद्ध में जीती जिकां रा तो गांव है, नगरियां है, हारी जिका बारे जाओ। भगवान बोले, ऐसे मत कर दुर्योधन। भारत नहीं भलो दुर्योधन, मन में समझ विचारो। बोलो, अरे भारत नहीं भलो दुर्योधन, मन में समझ विचारो। ये टूक टूक सिर कटे धरती पर, टूक टूक सिर खांडो चले दुधारो, आओ खांडो चले दुधारो, दुर्योधन मानो वचन हमारो। ये पांच गांव पांडवां ने दे दो, पांच गांव पांडवां ने, और राज सब थारो दुर्योधन, मानो वचन हमारो। अरे तब दुर्योधन मुख से बोल्यो, कौन कियो पंचारो? अरे राजनीति रो नेम न जाणे, राजनीति रो गौ चरावण वाळो, गौ चरावण वाळो दुर्योधन, मानो वचन हमारो। गांव पांडवां ने दे दो, पांच गांव। और राज सब थारो दुर्योधन, मानो वचन हमारो। अरे मानत नहीं अंध रो जायो, हरि को वचन नकार्यो। सूरदास जद हरियूं बोल्या, सूरदास जद आयो काल तुम्हारो, अब आयो काल दुर्योधन, मानो वचन हमारो। बोलिए राम जी महाराज की जय। आ महाभारत री कथा है सज्जनों। ई भजन ने आप यदि ध्यानपूर्वक सुणोला और समझोला तो सोच लीजो कि आज महाभारत री कथा सुणने आयग्या। भगवान बोलिया, पांच गांव पांडवां ने दे दे, बाकी थारो राज है दुर्योधन, कांई राज में थारे कमी है। पर सज्जनों, अभिमान एड़ो विया करे, कोई केवे नी के सा फलाणा आदमी ने हमजायो पर हमज्यो कोनी। अरे अपणे कने कांई चिकारी है, भगवान हमजाया, बे ई कोनी हमज्या जको विनाश काल वे ना, बी टेम आदमी री बुद्धि है जिकी उल्टी फिरिया करे। अब सज्जनों, भगवान तो बोले कि पांच गांव दे दे। दुर्योधन बोले, सुई री नोक टिके जिती जमीन नहीं देऊं, युद्ध कर लो, जीत जाओ, जमीन माथे कब्जो कर लो और हारे जिका बाहर जाओ। भगवान बोले, भारत नहीं भलो दुर्योधन, मन में समझ विचारो। टूक टूक सिर कटे धरती पर, जठ खांडो चले दुधारो। सज्जनों, युद्ध और लड़ाई हमेशा ही विनाशकारी हुआ करे। समझा आप? कभी युद्ध मत करज्यो, कभी कोई लड़ाई मत करज्यो सज्जनों। बैठ प्रेम हूं बात स्वीकार कर लीजो, 2 रुपया नो घाटो वे तो स्वीकार कर लीजो, पर कोई सूं युद्ध और लड़ाई नहीं करनी है सज्जनों। प्रेम समझावे, समझे तो समझाए दीजो, नहीं समझे तो युद्ध मत करजो। कबीर साहब लिखियो, पांच छड़ी कोई सिर पर मारे, वाने भी सह लीजो रे, वाने भी सह लीजो रे। जे थारे भगती करणी वे तो निंदा से मत डरज्यो रे। जे थारे भगती करणी वे तो सदगुरु जी महाराज की। आज तक सज्जनों, कोई युद्ध करन सुखी वियो कांई? दो आदमी युद्ध करे धन दौलत रे वास्ते, एक आदमी दूसरा आदमी ने खत्म कर देवे बी संपत्ति रे वास्ते। खत्म वियो जिको तो वियो, पर जिको जीवतो रेवे वो सुखी रेवे कांई सज्जनों? बताओ आप। वो तो अधिक दुखी वे, वो तो फिर घुट घुट रोया करे कि रे जलम रा घर वेगा, मैं कांई कर दियो। महात्मा विदुर जी साथ में आर के, दुर्योधन यूं मत कर, भारत नहीं भलो दुर्योधन, मन में समझ विचारो, टूक टूक सिर कटे धरती पर, खांडो चले दुधारो। बठे खांडा चली जणा कोई थाला दिखे और कोई माला, बठे तो दोनों ही मरेला। मर जासी रे मानवी थारी, लेसी कणक ती तोड़ रे। मर जासी रे मानवी थारी, लेसी कणक ती तोड़ रे। अरे बानी भण उड़ जावसी आ तो जमी रेहे ई ठोड़ रे। मर जासी रे मानवी लेसी कणक ती तोड़। कणदोरी राखेला कोनी। और बानी बण उड़ जावसी र जमी रेवेला ई ठोड़। ए जमिया र महल र माळिया र अठी रह जाए सजनो। दुर्योधन मान रे। दुर्योधन, जब दुर्योधन यूं उठ बोलियो और कौन कियो पंचां रो? थाने पंचायती कुण बोलाई कियो? तब दुर्योधन यूं उठ बोलियो, कौन कियो पंचां रो? अरे राजनीति रो नेम नहीं जाणे, तू गऊ चरावण वाळो। उम्र में गायां चराई हो, राजनीति कोनी करी। कियो राजनीति तो करी कोनी, पण मने काळ दिख रियो थारो सीधो। कियो राजनीति रा नेम जाणो कोनी, बाहर निकलो मेरे। कांई बोलिया विदुर जी, के रे मानत नहीं अंध को जायो और तू हरि को वचन नकारियो। सूरदास विदुर जी बोलिया, अब आयो है काळ तुम्हारो। लिख कर दे दूं दुर्योधन, काळ आयगो है थारो, कोई बचावण आळो नहीं है थारो। अब तू भले महाभारत रो युद्ध करण चाहे और कोई युद्ध कर, हार थारी निश्चित है, काळ थारो तय है। भयंकर युद्ध वियो, कुण जीत्या सजनो? जीत सदा सच्चाई री विया करे। जीतगा युद्ध ने पांडव। ये कौरवां री भारी भूल रे कारण खूनां री नदियां बीवी। सजनो, भाई तो रामायण रा भी विया हा और भाई महाभारत रा ही विया। भरत जी तो कहता, रामचंद्र जी, थे बड़ा हो, जनता आपनूं बहुत प्यार करे और राज थारो है। राम जी कांई बोलता, नहीं रे भरत, पिताजी वनवास दियो, राज किण दियो है? राज संत दियो है, मैं म्हारा पिताजी री आज्ञा रो उल्लंघन कैसे करूं? और राज तू राख। आज भी भाई वे जणा तो भरत जेड़ो। पांडव तो कहता हस्तिनापुर म्हारो, कौरव कहता हस्तिनापुर म्हारो। हस्तिनापुर और इंद्रप्रस्थ, ये दो नगरियां ही महाभारत री टाइम। जठे आज नई दिल्ली है और पुरानी दिल्ली। गिया सजनो, आज राज दूजा करे बठे। परिवर्तनशील संसार सजनो। प्रेम रखणो है, भगवान रे नाम रो खजानो साथ लेणो है। ई खजाना रे वास्ते दौड़िया, क्योंकि कुछ हाथ नहीं आयो है सजनो। आओ राना बाई रा प्रसंग में वापिस। रिद्ध भंडार देख गरबाणो, साथे चलसी नाम खजानो। नाम रो खजानो साथ चलेला। राज सिंह ने माता राना उपदेश दे रही है। ए मदमाटी रा घसरो खाण, मदमाटी कुत्ता कागला लूंबे आण, कुत्ता कागला मिनखां दे तो अन जळ पाई, मिनखां दे तो अन जळ पाई राम गुण गाई, अन जळ पाई राम गुण गाई। मिनखां दे तो अन जळ पाई, मिनखां दे तो अन जळ पाई राम गुण गाई, अन जळ पाई राम गुण गाई। बोलिए राम जी महाराज की। राज सिंह ने कह रिया, राज सिंह राजा, ये सज्जनों, बी टेम में ये राजा लोग मद यानी शराब पीता, मट्टी खाता। रानाबाई कह रे, मद माटी रागस रो खाण और कुत्ता कागला लूंबे आण। मिनखां दे तो अनजळ पाई, अनजळ पाई राम गुण गाई। मिनख रो कांई खाण है? अन और जळ। और सुण लीजो सज्जनों, दो तीन बार मैं आगे भी निवेदन करियो, कोई नशो मत करियो। कोई नशो करो, भूल भाल में लागू वेगो तो ही छोड़ दीजो आप।